आज तो गोलगप्पे खुआंदे खुआंदे इसा कस्टमर आ गया, एक के बार में आधा ते घणे गोलगप्पे पैक करवा के ले गया। रेहड़ी पे गोलगप्पे खुआण ते पहला कर लेते हैं अपने दिन की शुरुआत। नमस्कार जी सारयां नै, स्वागत है आपका आज के मेरे नए व्लॉग में। कल रात नै बरात में तै आए पाछे मैं तो ऊपर जाके सो गया था, अर मन्नै बेरा ए को लाग्या कर्नल साहब रात नै कुआं ही सत्संग में तै आ लिए। मन्नै तो सुबेरे उठदे फ्रिज पे खोपा की बर्फी धरी दिख गई, अर मैं जदे समझ गया मखा कर्नल साहब आ लिए हैं। बर्फी खांदे खांदे मेरा ध्यान गया मेज पे धरया इस एसी का डब्बा कानी। 4 दिन हो गए इस डब्बा नै आड़ै धरे, अर मेरा जी जमा कैल पावै इतनी धरती में धरया देख के ना, एसी तो कांध पर लागण की होया करै है। फेर मैं पहुंच गया गोलगप्पे की फैक्ट्री में, अर जांदे कर्नल साहब नै मेरे तक आदेश दिया, पहला तो जाके नै दूध ल्या, अर फेर आके नै तेरी माँ की सिलेंडर वाली कापी की केवाईसी कर दिए, खत्म हो रही हवा। मन्नै बाहर आके नै गोस्यां का नया स्टॉक कानी देख्या, अर सोच्या मखा आपां नै सिलेंडरां की के जरूरत है, मम्मी नै तो इमरजेंसी खातर पहला ही इंतजाम करके धर रख्या है। न्यूए सोच के नै मैं चला जाता हूँ दूध लेणे, और you line में बग्गी चालण वाला सीन तो मन्नै बहुत दिन में देख्या है। ईब तो ट्रैक्टर चालै है लाइनां में, बळदां की तो कदर ए कोनी रही। यार, सिलेंडर लेणे खातर भी केवाईसी और ओटीपी, बेरा नी के के सौदा करणा पड़ै। चलो, आपां तो पढ़े लिखे हैं, आपणै सारा सौदा समझ में आ जाए है। लेकिन ये अपणी माँ और जिननै फोन में फोटो भी कोनी खींचणा आंदा, इनकै कुकरे सौदा समझ में आवैगा। सरकार नै इन चीजां पर ध्यान देणा चाहिए, क्योंकि कई ऐसे भी बूढ़े माँ बाप हैं जिननै उनके घर में यो सौदा सिखाण आळा कोई कोनी होंदा, और वे बेचारे कड़पे सिलेंडर ठा के नै किते किते चक्कर काटे जावैं हैं। केवाईसी वाला काम पूरा करके नै मैं चला गया था अपणी नहा धोई करण। फेर मेरै एकदम बागड़ो वाली बात याद आगी, न्यू बोली, एसी ऊपर चुबारे में ना लगाइए, एसी लगाइए नीचे, ताकि घरक्यां नै भी उसका बेनिफिट मिल सकै। अर तू मेरे कानी के देखै है, तन्नै तो न्यूए मरणा गाम में, कह दे तेरे घरक्यां नै, एसी ल्याऊंगा तेरे खातर भी। मेरे की तरियां भज भज के काम करेगी नी, जद ल्याऊंगा घरके तेरे खातर एसी, नी न्यूए आड़ै गाम में सड़ती रह जाएगी। इतने कामां का गेल्यां मेरा तो एक काम और बढ़ रहा है, यू गाड़ी पे तै पल्लड़ तारण आळा। शहरां में न्यूए खड़ी रहवै है गाड़ी, कुछ नी बिगड़ता उनका, लेकिन म्हामनै तो पल्लड़ लगाणा पड़ै है, क्योंकि इसका भी एक रीजन है, म्हारी गाल के बाळक हैं बहुत अलबैदी। पहला मैं भी इस पे तरपाल कोनी लगाया करदा, फेर एक दिन सुबेरे उठ के देख्या मेरे बटे बाळकां नै गाड़ी के ऊपर कोयल्यां के गेल्ले गिणती लिख रखी थी। एक जोटा लग गया था उस दिन भी गाड़ी पे तै कोयल्यां की कालस तारण में। फेर उस दिन पाछे सोच लिया था, मखा एक जोटा तरपाल ढकण में अर उघाड़ण में ले लूंगा मैं तो। न्यू बेचारी राणी का नाश नी करा जांदा है मेरे पे। फेर मन्नै रेहड़ी का सामान धरण खातर जैसे ही गाड़ी का दरवाजा खोल्या, बरात में तै आए पाछे मैं इसमें फट्टा धरणा ही भूल गया। देखो, यू फट्टा गाड़ी की पछली सीट पर धरणा पड़ै, ताकि इस पर शोकेस आराम तै टिक जा अर सीट ना पाटै। वैसे तो गोलगप्पे का शोकेस गाड़ी की डिग्गी में भी फिट हो जा है, लेकिन मैं इतनी आगे धर दिया करूँ, क्योंकि इसकी धरण में अर काढण में आसानी रहवै है। ले भाई, इसके पाछे सारा देश पागल हो रहा है अर मैं तो घणा हो रहा हूँ, क्योंकि 10 दिन नी पकड़दा अपणा सिलेंडर, उसतै पहला खत्म हो लिया है। अर खत्म होंदे कर्नल साहब मेरे गोला लाठी दे दे हैं, भरवा ल्या रे इती, फेर कद भरवा के ल्यावैगा? देख लो, खटोला पे बैठा बैठा रोटी खाण लग रहा है, मैं क्यों पाछे रहूं, मैं भी ठा ल्याया अपणे बासण भांडे बाहरे। आज तो मन्नै रोटी खाण तै पहले ही सारा सामान गाड़ी में टेक दिया था, क्योंकि रोटी खाए पाछे पेट में बोझ घणा हो जाए है अर फेर बाहर का बोझ ठा ठा के नै पेट में दिक्कत भी हो जाए है। इब मन्नै पक्की सोच ली, आगे तो न्यूए करया करूंगा, पहला सामान टेक्या करूंगा, फेर रोटी खाया करूंगा। अर कल तो मन्नै कर ली थी छुट्टी, अर आज रेहड़ी लगांदे होणी जमा काली आवै थी गात नै। ऊपर तै पड़ै कसूती गर्मी, अर या बैल बेरा नी कुकर चालै है, मेरे तो गात कै लागदी ए कोनी माड़ी ही भी। तरड़ तरड़ पसीना आवै है कड़पे को। वो तो मन्नै थोड़ा कर्नल साहब का खौफ है, नी तो मेरा इसा जी करै है एक हफ्ते की छुट्टी करके नै किते पहाड़ां में भज ज्यूं। अर ओड़ै जाके नै फोन नै कर ल्यूं स्विच ऑफ, आपे हांडे देंगे रिश्तेदार टोहंदे मन्नै। आहो, रिश्तेदार के, कुत्ता लग नी पूछदा मन्नै। बेरा सारयां नै, आप है जगह देश का गोबर खा के नै उल्टा ही घरां। अर कर्नल साहब का तो बेरा है मन्नै, टोहवैं तो है कोनी, हफ्ता पाछे उल्टा आऊंगा नी, लठ और बांडा आ जाएंगे मेरे। ले बे गात नै काली देकर रेहड़ी लेके मेन गाल में पहुंचा था, आगे तो मिल जा यू छोरा फौजी का। छोटे छोटे बच्चे जो कि स्कूल में तै इब्बे इब्बे आए थे। अर बाळकां नै तो फेर गोलगप्पे खुआवांगे, सबतै पहला इस फौजी कानी छिका द्यां, क्योंकि इसका घणी देर का काम है। मेरा बटा पूरा गाम में सबतै चटोरा है यू। सारा दिन बाहर की चीज खाए जा है, बेरा नी घरां रोटी राटी खावै भी है कि नी। इब भी स्कूटी में चार पांच ठंडे गेड़े पावैगा, इसा है कि बेरा गोलगप्पे खांदा ही ठंडा की बोतल कै मुंह ला ले यू। इन छोटे छोटे बच्चां का आया था आज स्कूल का फाइनल रिजल्ट। अर इस छोरी नै देखियो एक बार, गोलगप्पे के जमा गारे हिलावै है अर नंबर सबतै कम ले रही है या। इब्बे कड़ै छक लिए हैं, इब्बे तो घरां जाके और खावेंगे लेके पैक करा के। सालू मेडिकल आळे दलजीत भ्याण जी के परिवार का तो पूरा प्यार मिल रहा है मन्नै आजकल। एक एक करके नै इनका परिवार के सारे सदस्य मेरे धोरै गोलगप्पे खाण आण लग रहे हैं। उस दिन इनका भतीजा चंडीगढ़ तै स्पेशल गोलगप्पे खाण आया था, अर आज यू उनके बड़े भाई का लड़का जो कि व्हाइट व्हाइट कलर की मेरा लक्की नंबर की टी शर्ट पहरे खड़्या है, यो भी गोलगप्पे खाण आया स्पेशल। आशा करता हूँ एक दिन दलजीत भ्याण जी अपने पूरे परिवार के साथ मेरी रेहड़ी पे गोलगप्पे खाण आएंगे। इस लीली टी शर्ट आळा छोरा नै देखियो, जुणसा गोलगप्पे खाण लग रहा, यो कोटा में राशन बांट्या करै है, अर मेरा बटा गोलगप्पे खांदा ही 5-5 के सिक्के मेरे कै पकड़ा जाएगा। अर इस तक गोलगप्पे खुआंदे खुआंदे बागड़ो का आ गया फोन, अर जिसा ही मन्नै फोन कान कै लाया, मेरा फोन हरी चटनी में डुबकी मारण खातर हाथां में तै छुटा के भाजण लग गया। ना ना, न्यूए थोड़ी हाथां में तै भाजण दूंगा तन्नै। बागड़ो का फोन आएगा तो मेरा दिमाग डीएक्टिवेट थोड़ी हो गया। इब रोक दूंगा मेरा सुसरा नै बात करदा ए गल्लां में। फेर मेरे जाइए पड़्या पड़्या महात्मा गांधी गेल्यां बात। ले भाई, यू छोरा भी सर्व समिति द्वारा सरपंच बना रख्या है अर गाम में पूरा छा रह्या है। दिखण में हलवा लागै है, लेकिन लव मैरिज कराए के नै घरां बहू ल्या रह्या है। अर इसती कह द्यां नी ब्याह की पार्टी कद देवैगा। बाळक होए पाछे सारी पार्टी कट्ठी ए दूंगा, न्यू कह कह के नै सारा गाम नै भुका रह्या है। ले बे भगवान की दया तै इस छोरा कै भी जल्दी तै जल्दी बाळक हो जाए, फेर आपां सारे इस पर पार्टी लेण जोगे हो जांगे। ले बे एक नंबर का सिस्टम करा रह्या है बंदा, मन्नै भी इसा जुगाड़ करवाणा पड़ेगा मेरी रेहड़ी कै आगे। तम कहंदे हो तो अपने पंच का करवा दियो, ऐसा सिस्टम है। ले भाई, वो छोटा छोरा भी किलायत का धोरै, एक गाम है सिसाड़ा, उड़ै तै आ रहा था। मन्नै तो कदे इस गाम का नाम कोनी सुण्या था। असल में जब तै वीडियो बनाण लग गया हूँ नी, नए नए गामां का बेरा पटण लाग रहा है मन्नै। सही काम है यो तो। बेरा ज्यां तै कोनी पटदा, घणा हांडदा हूँ कोनी, मैं बस रेहड़ी रेहड़ी पर रह जाऊँ। इस छोरा नै बताया, बोले हम पहले एक बार और आए थे गोलगप्पे खाण, जब तो कर्नल साहब थे, जब तो ट्रेनिंग पर जाया करदा तू। मखा कोई नी छोटे भाई, कल तेरी वीडियो पक्की बना दी है मन्नै, तड़कै ही गेर दूंगा इसनै तो। फिर आ जाता है एक पैकिंग का ऑर्डर, 50 रुपए गोलगप्पे पैक करके दिए पंडित जी तक, आने दे 50 का। 50 रुपए गोलगप्पे पैक करके दिए बड़ा भाई भोलू तक, इसकी बहू बहुत भारी चटनी खावै भाई। फिर 100 के गोलगप्पे पैक करके दिए डाठा मारी होड़ी ताई तक, ताई वीडियो बनांदे नै शर्मागी भाई। आज तो बड़ा रास्ता में खड़े खड़े एक टिप्पण हलवा खत्म हो गया था, फिर कर्नल साहब धोरै फोन कर दिया और कर्नल साहब दूसरा टिप्पण हलवा का लेके आ गए। फिर 50 के गोलगप्पे पैक करके दिए सोनू वंडर सीमेंट आला तक, यू भी वीडियो बनांदे नै शर्मा गया भाई। गौर से देखो इस छोटे बच्चे को, यू लिकड़ा था इब्बे हॉस्पिटल में तै दवाई लेके ना, और गोलगप्पे खाण की जिद करण लाग रहा था। आज तो वैडा रास्ता में खड़े खड़े गोलगप्पे आधे खत्म हो लिए थे, फिर आण लगी थी माड़ी माड़ी बूंद। मन्नै कर्नल साहब धोरै फोन कर दिया था, मखा छतरी लेके आ जाए, कदे बूंद घणी आ जाए। फिर कर्नल साहब भी फोन करदे गट दे छतरी खोप धर के ना आगे, और छतरी धरदे उल्टे चले गए। मैन गली में गोलगप्पे खुआंदे खुआंदे पौना घंटा बीत लिया था। फिर मन्नै सोच्या, मखा कस्टमर अपनी मैन लोकेशन पे ही बाट तकते पावैंगे। फिर मोड़ो 1 मिनट नहीं रुक्या और गट दे रेहड़ी का पांचवां गेर ला के ना रेहड़ी हाईवे पे चढ़ा दी। और जुकर मन्नै सोची थी नू की नू बणी भाई, रेहड़ी मैन लोकेशन पर पहुंचण तै पहलां ये दो तीन भाई जमा बाट में खड़े थे। और ये दो भाई जुण से गोलगप्पे खाण लाग रहे हैं नी, मैं तो मखा ले तोले ए निमट जांदे होंगे गोलगप्पे खुआ खुआ के, एक कान्ना होऊंगा इनती। मेरे बटे एक चोट्टा लग गोलगप्पे खाण मंडे रहे और 150 रुपया के गोलगप्पे दोनों जणे खा गए। ये दोनों तो हटे कोन थे। फिर मन्नै पछला भाई पै पूछ लिया, मखा भाई साहब आ जाओ, आप भी खा लो, ये तो नुए मंडे रहेंगे। और यू कंजर इनतै भी ऊपरला लिकड़्या, बोल्या भाई साहब मन्नै गोलगप्पे खाणे कोनी, मन्नै तो पैक करवाणे हैं, वे भी 300 रुपया के। इतनी बड़ी पैकिंग सुन के ना मेरे तो हाथ पैर से फूल गए, क्योंकि मन्नै गेल्लां गोलगप्पे खुआणे भी पड़े थे। फिर मन्नै कर्नल साहब धोरै फोन कर दिया और कर्नल साहब नै आके ना गोलगप्पे पैक करे। छोटे छोटे बच्चे तो स्कूल में तै आंदे लाग जाएं गोलगप्पे खाण। ले भाई, सरबरा आला मोटा मित्र तो आज भी आ गया अपणे तै मिलण। और आज तो मन्नै इस सरबरा आला मोटा मित्र पै पूछ लिया, मखा भाई साहब आप स्पेशल गोलगप्पे खाण आया करो के? तो बड़ा भाई नै बताया, बोल्या भाई साहब अपणा है शैड लगाण का और सरिया का काम। अरे शैड जुण से में छप्पर होया करै, जो आप दुकान दुकान का लुआया करां। और इसनै बताया, बोल्या हमनै कापड़ो आला भट्ठा पै पूरा बड़ा शैड लगाण का ठेका ले रख्या है। अर इब तेरे धोरै आ गए, तू न्यू सोच ले स्पेशल गोलगप्पे खाण आ रहे हैं। अर मन्नै तो सोच्या मखा ले दो तीन जणे आ रहे होंगे गोलगप्पे खाण, लेकिन यू तो मेरा बटा पूरी टीम नै लेके आ रहा था। बाकी जे किसे भाई नै सरिया का काम करवाणा हो या किसे प्रकार का शैड लवाणा हो तो कमेंट में भाई का नंबर पिन कर रख्या है, भाई तै संपर्क जरूर कर लियो। यो जुण सा मेरे पाछै खड़ा होके ना एक ताऊ गोलगप्पे खाण लाग रहा है नी, यू है मिर्जपुर तै बलराज उर्फ बल्ला भगत। अर यू मेरी रेहड़ी पर मेरा सबतै फेवरेट कस्टमर है, क्योंकि इसके बेरा के खासियत है। यू गोलगप्पे खा के ना प्लेट खुदे धो जा है, मैं कहे भी जाऊं हूँ, ताऊ रहण दे, तू ना धोया कर, मैं आप धो दिया करूंगा, यो काम मेरा है। अर यू ताऊ मेरी एक नी मानदा, our new कहगा, बेटा जे मैं मेरा काम भी किसी और पर कराऊंगा नी तो मन्नै कितना बड़ा पाप लागेगा। देख ल्यो भाई, दुनिया में इसी इसी शख्सियत भी जिंदा है जो खुद का काम बस खुद ही करके राजी है। अर एक अपणे बरगे हैं जिन पर पाणी का गिलास भी उठ के ना कोनी पिया जांदा है। देख ल्यो, या प्लेट उसे नै दी है पीछे तै धो के ना। ले भाई, आज तो रामकेश मास्टर जी भी अपणे लड़के नै ले आए गोलगप्पे खुआण खातर। रामकेश मास्टर जी नै भी पढ़ा पढ़ा के ना आधा तै घणी खेड़ी के बालक नौकरियां पै लुआ दिए। जे मैं इनके धोरै पढ़ लेंदा तो मैं भी नौकरी लाग्या पाऊं राज कटे में। आज तो डेढ़ एक घंटा में सारे गोलगप्पे की कानी ही लागी थी। फिर आखिरी में आ गए दो जणे गोलगप्पे खाण। यू पनियारी आला भाई भी बहुत सालां तै मेरी रेहड़ी पर गोलगप्पे खाण लाग रहा है। मैं तो छोटा होया करदा, कच्ची कच्ची में आया करदा, जद का इसनै नू का नू देखूं। ना यू जवान होंदा, ना यू बुड्ढा होंदा। हाँ, बस एक फर्क तो पड़ा है, माड़ा होंदा जा है। कई कई दिन में गोलगप्पे खावै, ज्यांतै हुआ माड़ा भी यू। फिर आखिरी में आ गए थे ये दो भाई गोलगप्पे खाण। मन्नै कर्नल साहब तै कह्या, मखा मैं तो पी आऊं पाणी पुणी, इतना आप गोलगप्पे खुआ दो। पाणी पीण का तो बस बहाना था, असली बात तो या है, औरां नै देख देख के मेरा भी गोलगप्पे खाण का जी करै था, लेकिन बहाना का फायदा तो कोनी लिकड़्या। मैं प्लेट ठा के ना गोलगप्पे की बाट देखदा रह्या, लेकिन कर्नल साहब नै मेरी प्लेट में एक भी गोलगप्पा कोनी टिक्या। कर्नल साहब न्यू बोले, पहले मैं सारे कस्टमरां नै फारिग कर द्यूं, अगर जे उसके बाद एक आधा गोलगप्पा बच गया तो तेरा बांडा आ जाएगा। इतनी ये बात सुन के ना मन्नै तो फट दे ही प्लेट धर दी अर एक कान्ना जाके खड़ा हो गया। अर ऊपरां नै मुंह ठा के देख्या तो राम जमा काला हो रहा था, न्यू लागै था जणू इब्बे बूंद आवैंगी। अर ला एक बार या लोकेशन देखो, खेड़ी चौपटा में बरवाला रोड पर हरहित किराना स्टोर है, इसके सामने मैं रेहड़ी लगाया करूं। ले भाई रब मेहरबान तो गधा पहलवान, आपां नै भी एक प्लेट गोलगप्पे की मिल गई अर मिलदे में ठार दी। यू भाई आया था गोलगप्पे खाण, गोलगप्पे थे कोनी, फिर मन्नै इस तक पाणी पाणी पिया दिया। खत्म हो गए भाई। हाँ, अभी मैं भी एक तो तेल गलवाना था। एक गिलास गोलगप्पे पाणी का भर के दिया, ताऊ आगा, ताऊ तो और ढाल का गिलास ले रहा भाई। ले भाई, गोलगप्पे आला सारा माल खत्म करके ना मन्नै मेटाडोर के ला दिया था बैक गेयर। अर तमनै तो बेरा है, गोलगप्पे खत्म होंदे अपणे धोरै आ जाया करै है बागड़ो का फोन। अर आज भी फोन आंदे मन्नै फोन कर लिया था ऊपरली गोज में, बतलांदा बतलांदा पहुंच गया अपणी गराज पे। आज तो भगवान की दया तै सारा माल टाइम पे ही खत्म हो गया था। देखो कितनी तेज बूंद आगी, सारा काम निबेड़दे निबेड़दे।